हाँ तो प्रणाम। हम भोजपुरी के पहिला कॉमेडी शो निशांत भारद्वाज शो में स्वागत करत बानी। हाँ तो भैया लोग फिर चुनाव आ गइल बा। अब गरीब जनता के विकास करे खातिर गोली बंदूक लाठी डंडा सब निकल जाए कि हम विकास करम तो हम विकास करम। तना नयका प्रत्याशी लोग बा। अब पुरानका प्रत्याशी से कही कि तू लोग तो 5-10 साल विकास कइबे कइल जा, अब हमनियों के मौका द लोग ना तो मर्डर हो जाई। आ एगो और बात बा, बड़ बाजार में बिना जानल पहचानल केहू पर प्रणाम करे लगी आ हाल चाल पूछे लगी तो बुझिए कि उहो चुनाव में खड़ा होखे वाला बा। अरे प्रणाम चाचा प्रणाम, वोटवा हमरे के दे हम। अरे ई तो अपना पंचायत के लागते नहीं है। मार स्वागत बराबर। कौना पद से खड़ा बानी? मुखिया प्रत्याशी से खड़ा बानी। मुखिया? अच्छा तरुआ ये बताई कि खड़े होके के रहे तरुआ और कोनो पद से काहे न खड़ा बनी है? सरपंच, समिति, वार्ड कुछ और से खड़ा हो जाती? का बताई रे? झूठ बोली झूठ, कहीं की सेवा करे के बा। हाँ तो हम मुखिया ले ही ले खड़ा भनी है कि एमे सेवा करे के ज्यादा मौका मिलेला। एकदम सड़क के पैसा, इंदिरा आवास के पैसा, नल जल के पैसा, शौचालय के पैसा मिली तो एकदम मजे महाराज यहाँ के कहे के मतलब ई बा कि जितना पैसा आई ओकरा से गरीब के सेवा करम, जनता के विकास करम, समाज के भलाई करम तो यहाँ के मजा आ जाये। ओ महाराज इनका के मुखिया बनाई जाए आ जितना जनता के पैसा बा ना वो सब जनते में जाई। तो हनी के तो कहत रहसन के मुखिया में खड़ा भइला पर बड़ा फायदा बा। इहे तो कह कह के रोज मुर्गा मछली मार खींच रहल बाड़स। अब कहत रहसन कि हमरा कुछ ना मिली। हट साला, अब हम चुनाव नहीं लड़ेंगे। अरे महाराज ये सब झूठो के कहल जाला। के करता सेवा जनता के? 5 परिस जीत के पहले अपना बगली में होता ओकरा बाद कुछ होता। अरे महाराज इस चुनाव के बाद पैसा कहाँ आइल कहाँ गोइल इस सब तो कहे वाला बात है और हमनी के पब्लिक में कह के हमनी के वोट लेला के जरूरत बा। अच्छा तो रउआ ई बताई, मुखिया से अगर रउआ जीत जतनी तो कौन कौन काम करम? काम तो करही के बा। काम बहुत काम बाकी बा। सबसे पहले एगो स्कॉर्पियो किनाई, ओकरा बाद गांव में सब कोई से ऊंचा एगो बिल्डिंग बनावल चाहिए और 10-15 बीघा जमीनो देखले बानी और अंत में 4-5 गो ट्रक किन लेवल जाई। ए महाराज रउआ के हम 100 हाली समझानी कि साच नहीं खे बोले के, और रउआ बानी तो कुछ बुझाते नहीं के। देखी लोग यहाँ के मजाक करत रही और झूठ बोलत रही। यहाँ के बहुत अच्छा आदमी हई और साधु संत जैसा अपन जीवन जीला का। अरे महाराज यहाँ के तो पहले दारू बेचत रहनी है जी। यहाँ के बेचत रहे लेकिन इहो रउआ लोग इनके पता हुई कि यहाँ के पियत उत ना रहे। लेकिन यहाँ के संत आदमी हई, आँख मूद के रउरा लोग इनका के वोट दी जाए। हाँ तो यहाँ के आँख खोल के केहू वोट देबो ना का। हाँ तो हम ये कहत रही कि यहाँ के आँख खोल के वोट दी जा। यहाँ के स्कॉर्पियो के कोनो जरूरत नहीं है, बहुत ईमानदार आदमी है यहाँ के। हमारा स्कॉर्पियो के बारे में कुछ कहले तो हमारा से बुरा केहू ना हुई। हम तो मुखिया में यही ले खड़ा भइनी है कि स्कॉर्पियो पे बैठ के और ऑर्केस्ट्रा देखे जाई और तुहनी जाना कहत तारो जा कि स्कॉर्पियो ना किनाई। हाँ तब हम चुनाव ना लड़म, दारुए बेच के स्कॉर्पियो खरीद लेम। रुके कहाँ जाता नहीं? स्कॉर्पियो की नहीं। हाँ तो रउआ सब यहाँ खोल के वोट दे हम जाए, न तो ऐसा कोनो स्कॉर्पियो किने वाला के वोट मत दे हम जाए। अगर वीडियो अच्छा लागल हुई तो ये चैनल के सब्सक्राइब करम जाए और ये वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी जाए। बहुत बहुत धन्यवाद।